ये भागिन से दर्शन काल। श्रोता बंधु स्वामी हे ये बाबू सा बाबू सा। श्रोता भगवान, जब हमर संग साथी यबला लाग जेते। ठीक छै। श्रोता बंधु कोयली यबला हमर संग साथ लाग जेते। आइए बाबू सा स्वामी, दुनिया ये संसार में ऐसी ये दुसके। जय हो कोयली। अलोगा बा मरतई गे कोई आगे कोयली। ऐसी के दुसके लोका बाके मारतई, मारबे करतई के कोयली। आगे कोयली। भागा लेके जइबई केनुली बन बासा, जइबे करियई गे कोयली। आगे कोयली। जाला दिशा दैया केतुल के पान। जय हो कोयली। जइबे करे कोयली। आगे कोयली। गोपी के सिवाना पर यब लागे संगा साथा लगत गे कोई स्वामी। यबला यबला हे स्वामी, कति लगौना करलो। यबला यबला ये निसी भाग रात करनिया नींद में। यबला हे ये निसी भाग रात करनिया नींद में के तोहर मती के हर ललका। यबला स्वामी, जे तू दौड़ल दौड़ल ये पोपीपुर के सीमान पर इल होइए। स्वामीनाथ। हाँ यबला। कथी लगौना करा स्वामी, पुनीतपुर से पोपी खेल लो। यबला। स्वामी आए स्वामीनाथ। आहे ककरा होई देखी के रहबे हे करतो। पोपी में रात आई है सामीना। ये सामीना, के करा ये देखी क्या पोपी में राती आई। रहबे करती ये सामीना। आए या बाला, मनी हो बचनिया पोपी पुरसी मन पा मनिए ली हो हे या बाला। आए सामीना, के लगा में मनहत तो राजो। बनवे कर दिया है सामीना। आए या बाला, घुरिए जाओ गोपीपुर नगरिया, घुरिए जाओ हे या बाला। हे। ए यबला, यबला, मान ली हो सामी के वचन ये पोपीपुर के सीमान पर। यबला हे। आ स्वामीनाथ। यबला, हमर भगवान हाथ पैर छीन ललकई है। यबला, भगवान कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकई है। आ स्वामीनाथ। यबला, ये गति पर भगवान हमरा 12 बरस कल्ली बन के लिखल कई है। यबला। हाँ स्वामी। यबला हे यबला। हाँ स्वामीनाथ। अपने कहे खातिर गोपीपुर नगरी में छोड़ के अलो ये यबला। हाँ स्वामी। यबला, अपने कहे खातिर पोपीपुर नगरी में छोड़ के अलो ये। स्वामी। है यबला। यह मन रहो कि छोड़ के 12 बरस के ली के चल जेबे, कथी ले गौना करा पोपी नगरी में दिल हो स्वामीनाथ? यबला। हाँ स्वामी। यबला, हमरा पोपीपुर नगरी में हमर माता जी के 2 गो ने 4 गो ने यबला, भगवान एगो बेटा दलकई है। यबला हे, सेहो भगवान वे माता जी से उ बेटा के छीन लेलकई है। यबला। हाँ स्वामीनाथ। तोरा ये खातिर पोपीपुर नगरी में छोड़ल कि घर में 80 बरस के बुढ़िया माता जी है। यबला। स्वामी। यबला, माता जी के तू सेवा संस्कार करी हो, माता जी के ख्याल रखी हो। स्वामी, नहीं पोपी में छोट छीन दिया रिये, नहीं छोट छीन ननद ये। स्वामी, केकरा देख 12 बरस धैरज बान्हबै? यवला यवला मानो बात स्वामी के घुर के पोपीपुर नगरी के चल जाहो। यवला हाँ स्वामी। स्वामी हाँ कॉपी में ककरा देख धैरज बानबई, 1 बरस नहीं 2 बरस नहीं 12 बरस के जाय छै। यवला हाँ सब यवला घुर के पोपीपुर नगरी चल जा। यवला माता जी के सेवा संस्कार करी हो, नित दिन धर्म के गहवर में धूप अगरबत्ती जलई हो। यवला हाँ स्वामी। यवला जब तोरा भक्ति से भगवान ये दुनिया संसार में प्रसन्न भए जेते। यवला हाँ स्वामीनाथ। तोहर स्वामी 12 बरस भगवान के कोल पूरा का के 12 बरस ओ केनली वन से पोपीपुर नगरी के चल आ। स्वामी है यवला एना करू स्वामी, जब भगवान राम के 14 वर्ष बनस के लिखने रहे स्वामीनाथ, साथ में सीता माँ के लाख गेल रहे स्वामी। यवला उनका से 2 वर्ष कम ये स्वामी, 6 वर्ष अपने 6 वर्ष हम बिता। यवला हे यवला हाँ स्वामी। भगवान राम के तुलना न करो यवला। यवला हाँ स्वामी। भगवान भगवान है, हम मनुष्य छियै यवला। यवला हाँ स्वामी। हे हे मान ली हो हे बचनिया, यवला हे या भगली मन हो हे स्वामी बचा न हे या। आए घुरिए हेता पूजा हो, या बना हे या भगली घुरा जाहो पोपी पूरा हे। स्वामी यवला हाँ स्वामीनाथ। घुर के पोपीपुर नगरी जाहो। पोपीपुर नगरी में बूढ़ी माता जी के सेवा करी हो, नित दिन धर्म के गहवर में धूप अगरबत्ती जलई हो। यवला यवला हे यवला अगर तू हमर संग साथ जाय छो यवला ऐ अगर तू हमर संग साथ जाय छो यवला रास्ता में के बार भैंसबार सब मिलते, ऐ नगर के लोग हंस दूस के मारते। स्वामी ए कोरिया गति छ स्वामीनाथ, मांगल भीख नहीं मिलता स्वामी। स्वामी यवला यवला हे भगवान हमरा एके 12 बरस कल्ली बन के लिखल कहिए। यवला बिना नींद बिना नारी बिना भोजन त्यागी कि हमरा भगवान 12 बरस कल्ली बन के लिखल कहिए। स्वामी कोढ़िया गति छो मांगल भीख नहीं मिलतो स्वामी, जो साथ में लाके जबो स्वामी, भूख लागतो भीख मांग भोजन करे। यवला स्वामी के बात मानो यवला, घुर के पोपीपुर नगरी के चल जाओ। प्यास लागत स्वामी, जो भगवान हमरा लिखल के कोरिया हाथ स्वामी, नीक कते से खोजू। यवला सुख के समय में स्वामी, अहाँ हमर स्वामी रहिए, हम अहाँ के अर्धांगिनी रहिए स्वामी। आज जो भगवान विपत पड़ गए स्वामीनाथ, के ना अपने के साथ छोड़ देम स्वामी। यवला हे भगवान हमर सुख चैन छीन ललकैये, बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी के 12 बरस कल्ली बन के लिखल कहिए। स्वामी हाय यवला, 6 वर्ष अपने 6 वर्ष हम बिता लेबै स्वामी। यवला हाँ स्वामी, भगवान हमरा अकेले 12 बरस कल्ली बन के लिखल कहिए। साथ नहीं लाके जबो पोपी के सीमान पर मर जबो, लौट के पोपी नगरी के नहीं जब। यवला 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 तू जब हमर संग साथ जाए के लिए चाहे छो यवला। हाँ स्वामी, यवला जब तू हमर संग साथ जाए के लिए चाहे छो तो घुर के पोपीपुर नगरी जा। यवला हाँ स्वामी, धर्म के गहवर में झाल मंजीरा राख लिए। यवला हाँ स्वामीनाथ, धर्म के गहवर से झाल मंजीरा लाके ये पोपीपुर के सीमान पर आव। दोनों जीव गए बजे भगवान के कौल पूरा करे ले, कल्ली बन के चल जा स्वामी। हाय यवला, अपने एतऽ से भागबै नहीं ने स्वामीनाथ। यवला हाँ स्वामी, हम ये पोपीपुर के सीमान पर यवला, हाँ स्वामी, ये पोपीपुर के सीमान पर अपने के राह के देखब स्वामी। हाय यवला, वना विश्वास नहीं करबो स्वामीनाथ, ऐसे भला एक हमरा साथ अपने सत का लियो, 1 घंटा के सत करियो, हम 1 घंटा में लौट के आयब स्वामी। यवला यवला पति पत्नी में सत नहीं है ये। यवला पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है ये। यवला हाँ स्वामी, तोरा हम केना विश्वास दिलैया कि हम ये पोपीपुर के सीमान पर रहबै। नहीं स्वामी, सत नहीं करबै हरगिज नहीं लौट के जाम स्वामीनाथ। यवला हाँ स्वामी, जब तू ये पोपीपुर के सीमान पर नहीं माने छो, हाँ तोरा संग साथ हम 1 घंटा के सत करबे। हाँ स्वामी, जब तू 1 घंटा में घुर के पोपीपुर के नगरी से ये पोपीपुर के सीमान पर चल लेबो। यवला हाँ स्वामी, तब तोरा हम संग साथ लाके भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जा। जरूर चलिए स्वामीनाथ। ठीक छै यवला, ठीक छै स्वामी। आए हये का साता करियन यवला हे। आहे एक साता करियन अबला है। आहे धरती हे धाम राम हे माता के। आहे आहे दोसर साता करियन अबला हे। दोसर साता करियन अबला है। आहे उगले हे सो रुजा हे बाबा के। उगले सू रुजा है बेबा के। अतते सारा सात करी हे अबला तोरे संग सा आतने हे जी। आते सर सात करिया हे अबला तोहरे संग सा आतवान मोरा। तोहरा से चलन हे करतई। तोहरा से चल हे दारबई। आहे नारा कई में पास हे हई ते। न रखई में बास हे हई तई। अत तोहरा से चल हे करतई नरक में हई तई बा आसन हे जी। आत तोहरा से चल हे करबे नरक में हई तई बा आसमान होगा। यवला। हाँ स्वामी। तोरा संग साथ हम ये पोपीपुर के